मामो तू प्रश्न पचारि छु तले दुई गोड़ ऊपर दुई गोड़ अरे तले दुई गोड़ रे ऊपर दुई गोड़ नौटा मुंड को गोटिए लांगुड़ ठीक ठीक अरे नौटा मुंड को तार गोटिए लांगुड़ अच्छा अच्छा पचारि देलु मजार रे मोर भण जागुला मोर भण जागुला सुनु सुनु हाउ पळैला रे मोर भण जागुला भणजा मामो और जहा पचारिलु किरे हरि वंश कथा अच्छा भागवत लेखा अछि चित्त बुद्ध बाबू चित्त विनोदरे कवि मध्य लेखी अछि सुन मन सुन मन आज समाज देवी बुझाई सुन मन भणजा मामुरे मु गोलिया घंटिया करिबिनी नहीं डायरेक्ट कहिबे तोर मन पाइले तो पाइला नले नहीं हाँ हां जे तुम ब्रह्मा नहीं की बृहस्पति नहीं हां दिने कंसना जन्म दुर्मिला नंदन त्रिपुर विजयार्थे करिछि भ्रमण गिरे त्रिपुर विजय सारिसा संगत खेती बहुत ही आनी अछि सत बाबा आनी बाबेले मथुरा नगर विभा पटुआर रे तो लागे छि गोळा होई होई येने वसुदेव संगे देवकीर देवकी जुनी होई होई विभा गोळाई अछंती उरेसन रूप साई आहा हो कथा सुनी देला देखी आश्चर्य होइनो राजकु चलिला होई होई जानिला से दिन भूमि विभाग विचार करिला हृदय ताहार आहा बाबा किडे बड़ मंगल कार्यटी तकले मोर भूमि आउ जोई की बसाई देवी गजर पुष्टरे मथुरा नगर विचार कला जे कंस बाबा भौणी किनी देव साई बसिले वसुदेव तंग भिनुनी मथुरा कोट कोटकु नी अछि बुलाई एने आकाश शून्य बाणी हेला
ଆନନ୍ଦେ ବୁଲାଉଛୁ ମଥୁରା ଭୁବନ ଆରେ କଂସରା ଜନ ହୋଇ ହୋଇ ଯାହାକୁ ବୁଲାଉଛୁ ଗଜ ଦୁଷ୍ଟରେ ଆଚ୍ଛା ତାର ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭର ପୁଅରେ କହ୍ନେଇ ଆହା ତୋତେ ମାରିବ ବାବୁରେ ସେ ଗୋଡ଼ାଇ ଗୋଡ଼ାଇ ଆଚ୍ଛା ଏ କଥା ଜାଣି ମୋ କଂସରା ଜନ ହୋଇ ହୋଇ ଭଉଣୀ କେଶଟାକୁ ଦେଲା ଧରି ଆହା ମାରିବି ବୋଲି ସେଦିନ ଯେ ଗଲା କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଏ ଦେବକୀ କହିଲା ସେଦିନ ଭାଇ ମୁଁ ତ ତୋର ଶତ୍ରୁ ନାହିଁ ମୋ ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭର ସନ୍ତାନ ସିନା ତୋର ଶତ୍ରୁ ମୁଁ କଣ ତୋର ଶତ୍ରୁ ମତେ କାହିଁକି ମାରିବୁ ମୋ ଜନ୍ମ ହେଲା କ୍ଷଣି ମୋର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ପୁଅକୁ ତୋ ହାତରେ ଟେକିଦେବି ମତେ ମାର ନା କାନ୍ଦି ସେ ଦିନ ଦେବକୀ କଂସକୁ କହି ଶତ୍ରୁ ନୁହେଁ ମୁହିଁ ତୋର ଆରେ ମୋର ଭାଇ ରେ ଆରେ ମୋର ଭାଇ गोटी गोटी देगी देवी अद्भुत कर जहा करिबार अछि कर हस्ते तोर रे कर हस्ते तोर কথা কংসরা জামনে শুনিলা হস্তপাদ বন্দি দেবকী বসুদেব নেলা কংস বন্দি সামনে এই বন্দাই রখিলা অষ্ট প্রহরী জগাই দ্বারে গোটি গোটি পুয় জন্ম দেবকী বঢ়াই দেলা কংসর হস্তে छोटा पुओ को मारिला कंसासुर फेई गला सप्तम गर्भ गुमर अष्टम गर्भरे जेबे पुओ जन्मे होई होई बाबा भाद्रव मासर अष्टमी तिथि थिला निसार्थ समयरे होइला जन्म चारिदिकु मेघरे करई गर्जन मात्र पश्चिम दिगरुरे बहई पवन घन घन वर्षा करी मारो बिजुले शेष समय जन हेले देवता बनमाणी बाबा जन हेबा क्षणी नार घरटा आलुओ दिसिला होई मजक जगाई हस्त पादरु सुकुड़ी तांको फिटी गुंगा आकाशरु घन घन शून्यवाणी होइला आहे वसुदेव अटम पियन
ଧରି ଚାଲ ଏବେ ଗୋପନଗର ଆକାଶ ସ୍ତମ୍ଭ ପତ୍ର ଗୋଟିଏ ଶୂନ୍ୟରେ ଆସିଲା ଏଥିରେ ଧର ଧର ବୋଲି ଆକାଶ ଶୂନ୍ୟ ବାଣୀ ହେଲା ସେଦିନ କହିଲେ ମୋ କାଳିଆ କାହ୍ନା ଆଉ କିଛି ମୁନେ ନକର ଭାବନା ମୋତେ ଥୋଇ ତୁମେ ଆଣିବ ଯେତାକୁ একথা ন জানিবে কেহি পুনি জগতকু বাবা মতে থই এ তাকু আনিব হে তুমি মতে থই এ কথা ন জানিবে কেহি সেদিন কৃষ্ণ কহুছন হ্যাঁ বাবা হ্যাঁ হ্যাঁ তাকু আনিব মতে থই এ কথা ন জানিবে কে ন জানিবে কেহি অর্থার্থ ন জানিবে কে জানি নাহান্তি কেহি জানিবেনি মাত্র ন জানিবে ন জন জানিবে হ্যাঁ হেলে ন জন কেসে জানিবে আরে আর যেতে বেলে নারায়ণ তোমা পাত্রীরে বসিলে বরসার জল পড়িল প্রভু ভিজি গলে জানিলে যে অনন্ত বাসুকি ফোনা টেকি ঢাকি দেলে সেদিন তৈকি হেলে ফণঞ্জা পচারিছু তলে দুই গোড় উপরে দুই গোড় নটা মুন্ডরে গোটিয়ে নাঙ্গড় আচ্ছা আচ্ছা আরে যেতেবেলে বর্ষা হেউছি ছোট কোনা পিলাটা তিন্তি গলে ঠান্ডা হেছি অনন্ত বাসুকি চিন্তা কলে সপ্ত ফেনি ঢাঙ্কি পুটাকু ঘোড়াই দেলে সপ্ত ফেনি রহলা সাতটা মুন্ড কৃষ্ণଙ୍କର ଗୋଟେ ମୁଣ୍ଡ ବସୁଦେବର ଗୋଟେ ମୁଣ୍ଡ ନଅଟା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଦି ଗୋଡ଼ ଉପରେ ଦି ଗୋଡ଼ ବସୁଦେବଙ୍କର ଦି ଗୋଡ଼ ତଳେ ଅଛି କୃଷ୍ଣଙ୍କର ଦି ଗୋଡ଼ ଚିତ୍ତିଗିରି ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଶୋଇଛନ୍ତି ଗୋଡ଼ ଦିଟା ଉପରକୁ ଅଛି ତଳେ ଦି ଗୋଡ଼ ଉପରେ ଦି ଗୋଡ଼ ନଅଟା ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟିଏ ଲାଙ୍ଗଡ଼ ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ମଥୁରାରୁ ଗୋପପୁରକୁ ଧରିଗଲେ ସେତେବେଳେ କଣ ହେଇଛି কৃষ্ণ কহিছন্তি তাকু আনিব মতে থই একথা ন জানিবে কেহি আচ্ছা আচ্ছা